जान जहिया से हो जान जहिया से जान जहिया से हो निशा जहिया से नंबर तोर हमरा पर शौक कैले बाड़ी सब कोइले बाड़ी वही दिन से नंबर ब्लॉक कोइले बाड़ी। मुझे गुस्सा ज्यादा आता है, ब्लॉक ज्यादा करती हूँ। ऐसे में ब्लॉक ज्यादा करती हूँ। गोलू को भी एक ब्लॉक की थी, हमारा के तो ब्लॉक करेलू रतना दिन बा एक बार ऑन ब्लॉक कर दी, फिर लड़ने लगा। रतना दिन बा कि हमरा के ब्लॉक करबो दिन रात दुनु कह त प्यार वाला बात कह ना काहे डिस्टर्ब करले बा। माने गोरखनाथ जी इतना सुंदर बना दिल बड़े तो बतिये बना के बुर्बक बनैबू। कुछ गीतों गावो कि हमनिए कुछ कहीं जा प्यार वाला कि कौन गजरिया गा जदी हलास रे कि कौन गजरिया गा जदी हलास रे बोलू राजा बउरइले कि राजा बउरइले हो मंच पे ढिमलइले। अच्छा कहवा मंच पे कि कौन गजरिया गा जदी हलास रे कौन गजरिया गा जदी हलास रे हमर गोलुआ बउरइले कौन गजरिया गा जदी हलास रे हमर राजा बउरइले। चुटुर पुटुर बोललू ए डरली अल्लाह सुटुर सुटुर अरहरी में चल न करे के अरे रहरी में चल न करे के खूब गुटुर गुटुर रहरी में रहरी में चल न करे के खूब गुटुर गुटुर रहरी में। और का व्हाट्सएप पर मुरी फेरा आ देखो नी खुटुर खुटुर बाकी तकेलू तो छेद होला दिल में तकेलू तो छेद होला दिल में करे हुटुर हुटुर तकेलू तो छेद होला दिल में करे हुटुर तकेलू तो छेद होला दिल में। भेज दी 4G के मोबाइल तत्काल राजा जी भेज दी 4G के मोबाइल तत्काल राजा। ये गाना हमको जब याद है गोलू जी तब गाए थे जब हमको लग रहा है कि शायद 7-8 साल हो गए। जहानाबाद में हम लोग कार्यक्रम कर रहे थे, मेरा आपका और बिक्कू का कार्यक्रम था, उसी टाइम ये गाना हम सुने थे। ओगरी बहुत कुछ करत रही हम तारा जरे ई नहीं को खाली लड़ाई एगो हौ गाना गा द पुतुल भैया खाती गा द रौरे क्रिया कहत तनी हम बानी गाओ इसी में लगा लेंगे कि भेज द 4G के मोबाइल तत्काल राजा जी भेज द 4G के मोबाइल तत्काल राजा जी तमन्ना करे बतियाईती तमन्ना करे बतियाईती वीडियो कॉल राजा जी मनवा करे बतियाईती वीडियो कॉल राजा जी मनवा करे बतियाईती। एगो नारदी विदा के गाना बा कि फोन जब करिले तो कह भेरी फाइन हो हर डिजाइन दे दनो करी से कि फोन जब करिले
जियो तो बेटा। कहो भेरी फाइन हो आज यदि जाइन दे तनो करी से प्यार में पागल बानी ए राजा जी प्यार में पागल बानी लोगवा कहे डाइन हो रिजाइन मारन परी से प्यार में पागल बानी लोग तो है डाइन हो रिजाइन मारनो करी से धड़कन बढ़ावा ताते चाइना के मोबाइल चाइना के मोबाइल हो चाइना के मोबाइल देखी देखी दिलावा के खुली जाल फाइल फूल जाल फाइल हो फूल जाल फाइल निशा कह तरीके राजा जी ए बलम सब राजा ना बस गोलू राजा गोलू राजा कि हमार गांव बसंत हो आ जब जब हम बसंत में रहतनी आ तू हमरा के छोड़ के बाहरा चल जालो तो गांव भ के लइका तो लइकी तो माई बहिन तो गायिका जनबे करेली बाकी जब से जनले बाड़ी की गोलू राजा तोहरे जोरे बियाह भइल बा तो गायिका नइखन मानो ई कब के अलगे मजाक करत रे जानतानी का कब के बियाह कुछ दिन में भइल हा ए भाई अभी गांव भ के लइका लो गांव भ के लइका लो निशा उपध्या ना कहेला सढ़ुआइन हो रिजाइन मारनो करी से प्यार में पागल बानी ए राजा तो प्यार में पागल बानी लोगवा कहे डाइन हो रिजाइन मारनो करी से प्यार में पागल बानी प्यार में पागल बानी लोगवा कहे डाइन हो रिजाइन मारा आओ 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 होई रे का फरमाइश है हम ही रहेंगे आदेश है राजू भैया का तो राजू भैया वहां बैठेंगे तो फिर मजा नहीं आएगा आप बहुत दूर बैठ गए हैं मैं चाहता हूं कि आगे आ जाइए तो एक अलग आनंद आएगा अच्छा ओके ओके प्रमोद भैया सभी को ला रहे हैं प्रमोद भैया के पेज से हम लोग लाइव है दिल से अभिनंदन सभी लोग लाइव को शेयर कर दे तो गोलू भैया हम चाहब कि रुआई हाँ आओ तनी हम रुआ सब गाई हम रुआ सब के संगे बैठ